एकर जिंदगी नरक पर हम चले चल मारे पड़ाक दे करपटिए हां से लगता बस अरे जा फिर मम्मी पड़ाक दे मार करपटिए सुनो देखा दादा मार के लेके जेबे रे बिया कर तो मार के लेके जेबे रे हैं यही खातिर पहनाई रहली न रे पता ना तू काड़ा घाम भइल बाटे रे कि घर में रहत तब ऐसन घाम लागत कि बुझाता कपार चनक के लागत रे बाप ए मम्मी जी लड़की गोइल बे कबे बैठल बानी फ्री में दामाद मिल गइल फ्री में नानी नानी चिल्लाए वाला मिली गांव टोला हंसी अब त भात बस से निकाल दिया हम लोग ना है ओली बोली कबो ना जाए का ओली बोली बोला तनी जी देखो बेटी का गइलियो का कइले बड़ी पेट फुला के बैठल बड़ी रोवत ताड़ी का करिया का गइली कहां बाई घर ही का करिहन हम ओकरा के देनी सिरफल के तनी जो ओकरा के जूस बना के लेके आ जूस बनवावा तनी मेरा के मजाक के लौकता 4 महीना के पेट में लेके ढोवत ताड़ी 4 महीना के आ कहवा के जन कंप्यूटर सीखे जाली उहे मास्टर के ह अब हम का करिए भगवान जी हमारा लागत रहा कि तू मजाक करत रही और होइसन बात हो गइल बाटे कि 4 महीना कर लइका हो के गिरा तनका के बका कतरा पूछनी कि हमहू 5 बार कइले बानी जी 6 बार कइले बानी ई कुल कोनो आम बात बा कोनो थी नहीं के तब जाके कहत कि क्रिया खा कहबू ना नु भैया ले खाना ना खाई म अब चुप रह तू लोग खाना लौकताटे का खाना खाए के घर में तो आग लगा बाद लस खेल बढ़िया का भइल 4 महीना के लेके ठोबत आंखी से देखली ह बतियाल सुनली ह उनकर पेट निहारत तनी जतनी जाके ध्यान से देखी जा पेटवा ध्यान से देखी जा सही बात हो हम झूठ बोलत तनी हो 4 महीना के रहे त बुझाइत न हो जाके देखी बुझात नहीं खे मतलब 1 महीना पहले ही ना कहत रही कि रोज बुची जी के तबीयत खराब होकल बाटे खाली सुत रहत रही उल्टिया करत रही तो अब हम का करिए भगवान हमारा के अब ना जिए दियो अब हमार जियल दो सवारे बाटे अरे बतियावत रही मारे गिड़गिड़ात रही ओकरेले तू लोग बाद में बतिया जा देखा जाता हम लोग से हम हाथ जोड़त तू लोग अपन नोहरा चाहे केहू से कहिया जमा त कनिया जी रौरो बड़ी हमनी के लक्षण लगइले बनी अब बुझाता कि दूसरा बेटी के सता लगइले बनी हमरा मत मानम मैं कि जब अपना बेटी पे पड़ेला न तब आदमी के पता चलेला देखा अपन इज्जत होखेला कनिया नैहर ई सब खबर मत दिया जा तनी पर उनकर के नाम मुआ दिहनी भले बिना बेटी के रहब तब देखिए का कही दीदी है और औरत से कैसे बता देली है जी अरे मारे गिड़गिड़ात रही लइका वाले ठीक बा अच्छा बतिया उतर ले हम सुन लेनी आ झूठो कनी कि 5 बार हमरो होखे के रह गइल बा तब जाके कहताली नु कि ए भौजी तू 5 बार हमारे एके बार तनी के कराओ त जन कंप्यूटरवा सिखावेला नु ओ करे ह जी ओकर बड़ा फोन आवत रहे त कहती कि पढ़त लिखत बनी एक दिन हम पूछले रही तो कहत कि पढ़त लिखत बनी त फोन ना आई मास्टर के तो हम कहनी कि चलो मास्टर हटे त चलो काम होई त मैंने फोन कइले हो कि चला देखा जा बुढ़िया का करतिया चला बड़ी हमारी के कहत रहे हम के खेलवाड़ी बौसन तोनी के कैसन खानदान ले आइल बौसरे अब देखला खानदानिया अपन देखस कि बेटी मुंह करिया करवा ले बिया देखस की हुन जा करी जी ओइसन लइकी से आ का जानी कमन करिया कमन ना करी के जाना था चला बाप हो बाप हमार त कनिया करिए जा हिल जाता जान जा डरे पुष्पा है निकल माई देख माई सुन पहले बात सुन माई ई का कइली हो करे से पहले सोचलिया कुछ माई देख तो हाथ जोड़ता नहीं बताओ ई हंसही खातिर के नहीं ई सब कइली है का मामा तू नहीं जानत रे कि भौजाई है ई सब हां गांव में कहिया से अपने अपने नजरो कहिया सा तू कुछ सोचली हो माई हमरा से गलती हो गई तोरा से गलती हो गल बेटे ना हां त खड़ा हो पहले खड़ा हो गोड़ पर गिर मत गलती करत रहो गोड़ पर गिरत रहो हां उठ रे उठ न त झोंटावा उखाड़ बाबे आ मुड़िया धके होठ दे न कि मरिया जाइबू जलो के नाही हर जाई कह की तनको लाजे शरम नहीं खे का देखैबू बापा के एकरा देखैबू मुहमा हां अतरा भातार रखे के मन करतल त काहे न कहलो कि माई बियो ही दे हमरा के हां झूठा ना पढ़े के तू करत रहलू कि पढ़ा भाई कर भाऊ कर करे मोबाइल कहां बरे मोबाइल कहां बा हमर पतो है कहत ले से तै विपत मारी पे हम विश्वास ना करत हम का जानत कि हमरे लड़की हमरे से खेला करती है ई हां हम का जानत कि बड़का खिलाड़ी भइल बिया का हर जाई पे विश्वास केहू करी बाप रे बाप तनिका लड़की खेला बनी हाला ना करबो हाला करे कहतर उ अबे हम काटम एकरा के काटब देखो हमके बेटी ऐसा ना चाहिए ऐसा बेटी ना चाहिए हां घट लग जनवा गांव में हाला ना करम काट के दरिया धराई ले जब गंगा जी में ए बुची जी सुनी ए छोड़ दा कनी जो पासु लेके रे तब कतर रे तब तबे करे दर्द होय त बुझाई ठंडा करता गांव टोला जान जाई त एकदम छिया हो जाई कोई पूछे हमनी के ई का करी ह कुछ जानत या कैसे हम एकरा के पढ़ावत तनी
लिखावा तनी है हिस्सा पर ना हमरा के देखावत रहिया माई पढ़ के हम एथु बनाब का बनलू हो का बनलू हे उम्र में है लइका बिया तारू अरे हमर बातिया सुनी जी ई का उल्टा सीधा बोल ले बोली रहा कि ई जना से बतियावा तड़ी ओकरा के बोलाई आ बोला के कही कि अपन ठीक कर क्यों ना रे बोला अपने भतार के बोला बोला जल्दी बोला हमनी के कुछ फोन लगा सर मोबाइल लेके आओ मोबाइल तोहनियो में गलती बाटे मोबाइल दिहल जाला कुमार लेकिन के मोबाइल रही घर में नहीं फोन लगा हमनी का मत बताई आ ओकरा से चाल चल बोला ओकरा के जे बोला घरे बोला जब बाप मर के कमाता है उम्र में टेला शर्म बात तनी को हां इनका बुझाइल बा जी मम्मी ना लगबी फोन रे ना लगबी अखिया भड़का देबे लगा बोला अपनी भातार के तेरे हम बतिये फोन याद देबे मोहब्बत तू बोला ओकरा के जे बोला हेलो काकू बोलाई का बोलो कहानी है ना काहे रोत तड़ू कि आई घरे का हो गई मन करता बोलाई हाय मिले के मन करता बोलाई हम ही अरे तोरा के जगन कहत न ओने के बोल जत रे बोल न ना रे बोला को के तार से मिले के मन करता ना कुछ ना कल जी ओके बोला ही कि मिले के मन हमनी के ना त कहिए के जाबा जना त तार जान से मार दे बबे मार दे भैया से न हटाई म्यूट बा हटाई बोल अरे बोलत काहे नुको कबेले बोलत तनी तो कहानी है ना हां कि घरे आई ना तनी का हो गेलो केहू नहीं के का देखे के मन करता रहुआ के देख मन करता तो ये बाजारे तो देख लियो बाजार में आई हूं है देख आई अभी देखे के मन करता रहुआ के तो बाकी रुकम ना ना रुको मत रहुआ के हमार क्रिया हमार होके वाला बच्चा की क्रिया समझ जाई आई ठीक बा धर कोनो बात नहीं है नु ना कौनो बात नहीं के जी ठीक बा धर धर है चले गर्दन पर छुरी ना ए मम्मी जी लवरियन के नु आ जाई दी बोला कनी के ना बुझाई सुन हम यही जबानी एनी लुकाइल बानी आ तनी के बोलाई सड़ देने यही सब भाई का करे इसका कुछ मत हां ना करम जा इतना प्यार से कहत तुझे अरे ना करम जा इनका के कुछ ना करम तो खुशी मन से ओकर संगे विदाई करम इहे करे के बाटे इहे करे के बाटे हम गांव टोला के जनवावा नहीं चाहत अरे आवत हो चल बोलावे के तो बोला देनी इतना खीस पीत में भाई सन हमार माई या भौजी केन का करी जे कुछ समझ में नहीं के आवत नहीं बोलाइम तब देनी के थी बा बोलाइम तब हे भगवान अब रौरे हमर सहारा बानी काहे रोत तड़ू हैं काहे रोत तड़ू ऐसन का हो गेलो बियाह शादी होई काहे तू टेंशन ले बाड़ू रौरे तो खाली सही को तनी जी अरे तू काहे टेंशन ले बाड़ू कह दिन तार से बियाह बात तो तार से करबे करम माने रोला से होई कोनो के बात है सब के उन्हीं के करे ना काहे गोल बे लोग हैं आवा सरे बड़की छटकी अरे करे खड़ा तोरे सब कर मतलब तो प्लानिंग रहे हमरा के धर अरे वो खड़ा हां तो छोड़ पड़ा मोबाइल ले बड़ी दौड़ के लेके मोबाइल वीडियो बना के देखते ही हमारा जोरे तो ठीक नहीं किस कोइले तोरा के बता देता नहीं तू सेनूर लेके जा जा सेनूर काहे खातिर सेनूर का यही का ना मजा मार तू खड़ा हो लतावा से दाब दे तोर सब तोर चाल हम बुझाते नहीं सब तोर सेटिंग रहे हमरा के धरवावे खातिर रे से प्यार करत रही कहत रही बियाह शादी हम ना करो मेरे को पहले बता बात बताया तनी अरे तो ये बात चालू कर रिकॉर्डिंग कर 1 मिनट चलो का बोला का बोले का बा हई बोले बंद कर तू काहे बंद कर हो का हल कइले बड़ा का कोइले बनी हम नहीं कोइले के कइले हम नहीं कोइले बोल के कइले हम नहीं कोइले हम का जानता नहीं रोज काबरे की तरह से पूरा वीडियो बनदा अगर बनावा ना वीडियो बनावा केस करब तहार जा। कहां बेवत बाटे जा केस कर दो ई महटर नतिया ई नतिया महटर हां हां ई खुदा लंठे लागत है महटर अब बियाह ना करम तो तार कहां मम्मी ना करम करबा काहे ना जबरदस्ती कराई हम कुछ कहले नहीं तुम काहे बियाह करी बरियारी देखाई रहला है अरे काहे ना करबा रोज तो कहत रह कि करम काहे ना करबा हो सेनूर डालो आ डाल के जहां मन करता हां तू लेके जा तोहरे लेके जाए के बा तोर सब तोर सेटिंग हम बुझाते नहीं को बात तो समझ ले बुझ गनी ना बरियारी तो ये सारा हमरा कैसे करत बरियारी ते हमर से अगर बियाह कर लेबे नु कहीं ना मजा तोर तोर जिंदगी तोर नरक बना दे हमारे लड़की के ना कुछ भी ना होके का चाहिए कहीं से भी आ चाहे तो तू पकड़ाइबो मोय रिकॉर्डिंग बहुत निमन से ना तू समझ सेनूर रख ले रे निमन से हां सेनूर रख ले है बंद करो रिकॉर्डिंग बंद करो पहले रिकॉर्डिंग हम डालत नहीं से रिकॉर्डिंग बंद कराबो रिकॉर्डिंग बंद होई ना बंद हो वीडियो होके रिकॉर्डिंग बंद कर हम डालत नहीं के होशियार मत बना बुझाइल
ला पकड़ डाल ऐसे रोड डाल चलो चलो राई मन कनी हेने कर मुंह लौको हां कनी हेने से कर हेने से चल चल हेने कर हेने हो गेल चल पूरा वीडियो हो गेल जी मम्मी जी लेकिन एगो बात तू याद पार ली है तू लो एकर जिंदगी नरक ना बना देनी नु तो कही ह तोहरे माई पियो बरिया करवाओ बरियारी ये तोहर माई बरियारी करवाओ तो लोग हमरा से कराई बोलिए ना मजा लेत करी करवाओ चल करवाओ ना धर गीत गा दे जा गीत गा जा कातना गीत गावे के बा गीत नहीं खे गावे के कातना दिन बरियारी करवई बु लोग केतना दिन हां जब तक जियाबा तब तक अगर लड़की के कुछ होखता तो कच्चे मवार तू बड़ा एक ये बात कान खोल के इनका खाना पीना सब देम टाइम से कपड़ा लाता खाना पीना सब देम लेकिन इनकर जिंदगी नरक बना देम ओकर होखला के देरी बा होखला के देरी बाटे तू तो ऊ करब ना ठीक बा ऊ करब ये तो इहे जन है ना कइले होइए ये चल मरबे तू आंखें के सोचा मारता तो तू का करबे रे करे ऐसा पहले मैंने ये कर नहीं जिंदगी लिया जब तो खूब कचारी ना तब तोरा पता चली जो खून के आंसू रोबी जो ना तो बरियारी बियाह करले बड़ू नु एकर जिंदगी एकर पूरा कैमरा मेरी कौन अरे कौन दी हो एकर के तो एक चलो घर भाई ऊंचा आवाज में करे से बात मत करी ऊंचा आवाज में तू ही हमारे देखो ऊंचा आवाज चल चल अरे पाग दे कर पटिए फर्जी नती उ जानता कि नहीं सुरता वाला तोरे बेवा तो बरे आज ना आवे का चाही लेके जो आ जान जाए कि माई बाप भाई भौजाई सब तोर मर गइल बेटा तोरा खातिर केहू जिंदा नहीं के तू मर गइल तोरा खातिर जो कुछ होखल न वीडियो रखले बानी तोर मोबाइल फाड़ दे ये बाबू जी वीडियो बन गेल बेटे तू का धा दिया सा कामे आई कुछ हो जाई मत कहतनी है वीडियो रही तो सबूत बा ना से गई जी निमन से रह नीमन से ओसन बेटी के मुआ दे तोहनी के खाली रोक दिहलु सन त हम त काट देले रहती